बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वेलकम टू अल्फला वर्चुअल लर्निंग एकेडमी। सब्जेक्ट कंप्यूटर जी तैयारी कयूं पिया फॉर IBA BPS 5 to 15 जिमें अॼु जो जेको टॉपिक आहे उहो आहे लैंग्वेजिस ऑफ कंप्यूटर। कंप्यूटर जूं जेके लैंग्वेजिस आहिनि उन्हनि जे बारे में पढ़ंदासीं। त पहिरीं सभ खां लैंग्वेज जेका आहे कंप्यूटर जी छा हूंदी आहे त इहो हिकु वे हूंदो आहे जंहिंजे ज़रिए कंप्यूटर सां कम्युनिकेट करे सघिजे थो, जंहिंजे ज़रिए मुख़्तलिफ़ जेके सॉफ्टवेयर्स आहिनि उहे कंप्यूटर लैंग्वेजिस जे ज़रिए उहे ठाहिया वेंदा आहिनि। अच्छा, हाणे पहिरीं जेको आहे सम्झूं था जेके कंप्यूटर लैंग्वेजिस आहिनि उहे कहिड़े क़िस्म जूं लैंग्वेजिस आहिनि ऐं केतिरियूं लैंग्वेजिस आहिनि। त कंप्यूटर जेके लैंग्वेजिस आहिनि उहे मेन जेके आहिनि टे क़िस्म जूं लैंग्वेजिस आहिनि, जंहिंमें हिकिड़ी आहे लो लेवल लैंग्वेज या जेके मशीन लैंग्वेज चयो वेंदो आहे। लो लेवल लैंग्वेजिस जेके आहिनि उनमें 0 ऐं 1 यानी कि बाइनरी जेके नंबर आहिनि उहे इस्तेमालु थींदा आहिनि, उन्हनि खे बाइनरी लैंग्वेज चयो वेंदो आहे। उन खां पोइ ॿिए जेका क़िस्म आहे हिन जो उहो आहे मिडिल लेवल लैंग्वेज चइबो आहे उनखे, या असेंबली लैंग्वेज चइबो आहे। उनमें कुझु जेके वर्ड्स हूंदा आहिनि इंग्लिश जा जंहिंखे मिनिमेनिक्स चइबो आहे, उहे जेको आहे सो इस्तेमालु थींदा आहिनि, इनखे असेंबली लैंग्वेज चइबो आहे। उन खां पोइ ॿियूं हूंदियूं आहिनि हाई लेवल लैंग्वेजिस। हाई लेवल लैंग्वेजिस अहिड़ियूं लैंग्वेजिस हूंदियूं आहिनि जेके ह्यूमन लाइक लैंग्वेजिस हूंदियूं आहिनि, माना जेके इंसान सवलाई सां सम्झी सघे थो। हाणे जेका लो लेवल या मशीन लैंग्वेज जेका आहे उनखे सिर्फ़ु मशीन सम्झी सघे थी। उन खां पोइ जेका मिडिल लेवल लैंग्वेज हूंदी आहे उनखे कुझु जेको आहे उनमें इंग्लिश जा जेके वर्ड्स हूंदा आहिनि ऐं कुझु उनमें जेको आहे सो मशीन कोड हूंदो आहे, त जीअं उनखे वरी ट्रांसलेटर जी ज़रूरत पवंदी आहे, उहो उनखे ट्रांसलेट कंदो आहे। उन खां पोइ जेके हाई लेवल लैंग्वेजिस हूंदियूं आहिनि उन्हनि खे ह्यूमन जेके आहिनि उहे सम्झी सघंदा आहिनि। उहे उनमें कोबाल, फोर्टान, बेसिक, C++, जावा वग़ैरह उहे लैंग्वेजिस अचनि थियूं। हाणे इन्हनि जो थोरो डीपली उन्हनि खे ॾिसूं था त जेके इहे लैंग्वेजिस आहिनि, मुख़्तलिफ़ जेके लैंग्वेजिस आयूं आहिनि उहे कंहिं उन्हनि खे इजाद कयो आहे या उन्हनि जो जेको कमु आहे उहो छा आहे। त सभ खां पहिरीं मशीन लैंग्वेज खे सम्झूं था। मशीन लैंग्वेज कंसिस्ट ऑफ न्यूमरिक कोड्स फॉर ऑपरेशंस that a particular computer can execute directly। हाणे मशीन लैंग्वेज छा आहे, उनमें न्यूमरिक कोड्स हूंदा आहिनि, ठीकु आहे। उनमें न्यूमरिक कोड्स हूंदा आहिनि ऑपरेशंस जे लाइ, जेके जेका मशीन हूंदी आहे उहा डायरेक्टली एग्जीक्यूट कंदी आहे, माना उनखे ट्रांसलेटर जी ज़रूरत न पवंदी आहे। नो नीड ऑफ ट्रांसलेटर, उनखे ट्रांसलेटर जी ज़रूरत न पवंदी आहे, जेके मशीन जेका आहे उहा डायरेक्टली एग्जीक्यूट कंदी आहे। उन खां पोइ असेंबली लैंग्वेज यूज़िस शॉर्ट mnemonics codes for instructions and allows the programmer to introduce names for blocks of memory that hold data। इनमें छा हूंदो आहे, इनमें कुछ जेके टर्म हूंदा आहिनि उहे यूज़ थींदा आहिनि ऐं ही यूज़र खे या प्रोग्रामर खे अलो कंदो आहे त हू जेके नेम्स आहिनि मेमोरी ब्लॉक जा, उहे जेके डेटा खे होल्ड कंदा आहिनि उहे इंट्रोड्यूस करे, उन मेमोरी ब्लॉक्स जा जेके नेम नाला हूंदा आहिनि उहे इंट्रोड्यूस करे। उन खां पोइ ॿियूं हूंदियूं आहिनि एल्गोरिथमिक लैंग्वेजिस। एल्गोरिथमिक जेके लैंग्वेजिस हूंदियूं आहिनि उहे are designed to express mathematical or symbolic computations। उहे मैथमेटिकल या जेके सिंबॉलिक यानी कि निशानियुनि जूं जेके कंप्यूटेशंस आहिनि उहे उन जे लाइ ठहियूं वियूं आहिनि। द फर्स्ट इंपॉर्टेंट एल्गोरिथमिक लैंग्वेज वाज फोर्टान। पहिरीं जेका अहम एल्गोरिथमिक लैंग्वेज हुई उहा हुई फोर्टान, डिजाइन्ड इन 1957 by IBM टीम लीड बाय जॉन बेकस। जेका 1957 में IBM जी टीम ठाही हुई, जेके लीड करे रहियो हुयो जॉन बेकस। अलगोल जेका हिकु एल्गोरिथमिक लैंग्वेज आहे उहा डिजाइन थी हुई अ कम्युनिटी ऑफ अमेरिकन एंड यूरोपियन कंप्यूटर साइंटिस्ट ड्यूरिंग 1958 to 60। हिनखे जेको आहे सो हिकु अमेरिकन ऐं यूरोपियन जेके साइंटिस्ट हुया उन्हनि 1958 खां 60 जे दौरान ठाहियो हुयो। Lisp processing was developed about 1960 by John M.C. Kirchhoff। इहा जेका लिस्प आहे उनखे जॉन M.C. किर्थी 1960 में डेवलप कयो हुयो।
उन खां पोइ सी लैंग्वेज आहे। ही जेके बि लैंग्वेजिस आहिनि इहे सभु कंप्यूटर लैंग्वेजिस जो टाइप्स आहिनि, जेके मुख़्तलिफ़ जेको आहे सो हर हिकु लैंग्वेज जो पंहिंजो पंहिंजो हिकिड़ो कमु हूंदो आहे। मेन जेको उन्हनि जो मक़सदु हूंदो आहे त उहो उनमें जेके सॉफ्टवेयर्स वग़ैरह आहिनि उहे डेवलप करे सघिबा आहिनि। सी लैंग्वेज, अच्छा सी भी हिकिड़ी लैंग्वेज आहे, कंप्यूटर जी फेमस लैंग्वेज आहे। was developed in 1972 by Dennis Ritchie, या 1972 में डेनिस रिची उनखे डेवलप कयो हुयो। उनमें जेके बेसिक डेटा टाइप हूंदा आहिनि उहे 5 जेके बेसिक उनमें डेटा टाइप हूंदा आहिनि, ठीकु आहे। हाणे उहे बेसिक डेटा टाइप माना इंटीजर थी वियो, करेक्टर थी वियो, अहिड़े क़िस्म जा जेके उनमें 5 बेसिक डेटा टाइप हूंदा आहिनि। हाणे डेटा टाइप छा हूंदो आहे, डिफरेंट जेको डेटा खे होल्ड कंदो आहे, यानी कि हिकिड़ो नंबर्स जेके आहिनि उन्हनि खे इंटीजर चइबो आहे। वरी ॿिया जेके करेक्टर्स जेके हूंदा आहिनि, यानी कि लेटर अंग्रेजी जा जीअं ABC, त उनखे करेक्टर चइबो आहे। अहिड़े क़िस्म जा हिन में जेके बेसिक डेटा टाइप आहिनि उहे 5 आहिनि। COBOL, common business oriented language, has been highly used by businesses। अच्छा, ही जेका लैंग्वेज आहे उनखे या बिजनेस में तमाम घणी इन जो इस्तेमाल थियो। ऑब्जेक्ट ओरिएंटेड लैंग्वेज हेल्प्स मैनेज कॉम्प्लेक्सिटी इन लार्ज प्रोग्राम्स। ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग जेका आहे उहा जेके लार्ज या कॉम्प्लेक्स प्रोग्राम हूंदा आहिनि उन्हनि खे ईज़ी करण जे लाइ जेका है मेन इस्तेमाल थींदी आहे। द C++ लैंग्वेज डेवलप्ड बाय बेजानी स्टेरोटाइप्स एट AT&T in the mid 1980 extended C by adding object to it। माने के जेका C++ लैंग्वेज आहे उनखे सी लैंग्वेज में एक्सटेंड, सी लैंग्वेज मां एक्सटेंड करे उनखे C++ जेका लैंग्वेज हुई उहा इंट्रोड्यूस कराई वई। ऐं उन खां पोइ C शार्प, हिनखे C शार्प पढ़बो। C शार्प वाज डेवलप्ड बाय एंडर्स हेजल्सबर्ग एट माइक्रोसॉफ्ट इन 2000। C शार्प खे 2000 में माइक्रोसॉफ्ट में ठाहियो वियो। Java was designed by Sun Microsystems as a programming language for World Wide Web। जावा खे प्रोग्रामिंग लैंग्वेज जे तौर ते डिजाइन कयो वियो, सन माइक्रोसिस्टम उनखे डिजाइन कयो। इहा जेका लैंग्वेज आहे उनखे लैंग्वेज ऑफ वर्ल्ड वाइड वेब चयो वेंदो आहे। विजुअल बेसिक वाज डेवलप्ड बाय माइक्रोसॉफ्ट। विजुअल बेसिक जेका आहे उनखे माइक्रोसॉफ्ट डेवलप कयो। ओपन सोर्स लैंग्वेज पाइथन वाज डेवलप्ड बाय डेटच प्रोग्रामर। जेका ओपन सोर्स पाइथन में इजी टू यूज लैंग्वेज आहे उनखे जेको आहे डिजाइन कयो, डेवलप कयो हुयो, उहो डेटच प्रोग्रामर्स हुयो, उन डिजाइन कयो हुयो। उन खां पोइ SGML स्टैंडर्ड जनरलाइज्ड मार्कअप लैंग्वेज, इहो छा आहे, इज एन इंटरनेशनल स्टैंडर्ड फॉर द डेफिनेशन ऑफ मार्कअप लैंग्वेजेस। अच्छा, हाणे HTML में सुवाल ईंदो आहे त HTML जेका आहे उहा प्रोग्रामिंग लैंग्वेज आहे या न आहे। त HTML जेका आहे उहा प्रोग्रामिंग लैंग्वेज न आहे। इहो सुवाल काफ़ी टेस्ट में अची चुको आहे त HTML प्रोग्रामिंग लैंग्वेज आहे या न आहे। त HTML प्रोग्रामिंग लैंग्वेज न आहे, इहा हिकु मार्कअप लैंग्वेज आहे। HTML जो जेको फुल फॉर्म आहे उहो आहे हाइपर टेक्स्ट मार्कअप लैंग्वेज, ठीकु आहे। इहा जेको आहे वेब पेजिस खे ठाहिण जे लाइ इस्तेमाल थींदी आहे। XML जेको आहे एक्सटेंडेबल मार्कअप लैंग्वेज इज अ सिंप्लीफाइड फॉर्म ऑफ SGML। इहा हुन जो सिंप्लीफाइड फॉर्म आहे SGML जो XML। CGI कॉमन गेटवे इंटरफेस। अच्छा, CGI transmits requests and responses between the reader's web browser and web server। ही जेको CGI आहे इहो छा कंदो आहे, इहो ट्रांसमिट कंदो आहे रिक्वेस्ट्स, माने कि जेके रिक्वेस्ट्स थींदियूं आहिनि, हिकिड़ो रीडर जो जेको ब्राउज़र हूंदो आहे ऐं ॿियो जेको वेब सर्वर हूंदो आहे, उन्हनि जे विच में जेके रिक्वेस्ट्स थींदियूं आहिनि उन्हनि खे ही ट्रांसमिट कंदो आहे। त अॼु जो जेको टॉपिक हुयो उहो हुयो कंप्यूटर लैंग्वेजिस जे बारे में। कंप्यूटर जी लैंग्वेजिस जे बारे में पढ़ियोसीं त पहिरीं त सम्झोसीं त कंप्यूटर जी जेका लैंग्वेज हूंदी आहे उहा छा हूंदी आहे, त जंहिंसां कंप्यूटर सां कम्युनिकेट करे सघिजे थो। त कंप्यूटर जूं जेके मेन लैंग्वेजिस हूंदियूं आहिनि उहे पढ़ियोसीं 3 क़िस्मनि जूं हूंदियूं आहिनि।
हिकिड़ी हूंदी आहे लो लेवल लैंग्वेज माना जेके मशीन लैंग्वेज बि चयो वेंदो आहे, जेका 0 ऐं 1 ते कमु कंदी आहे ऐं उहा जेका CPU डायरेक्टली उनखे एग्जीक्यूट कंदो आहे, उनखे उनमें ट्रांसलेटर जी ज़रूरत न हूंदी आहे। ऐं उन खां पोइ ॿी हूंदी आहे मिडिल लेवल लैंग्वेज, जेकी असेंबली लैंग्वेज चयो वेंदो आहे। इन में कुझु जेके इंग्लिश जा वर्ड्स आहिनि जीअं एड ऐं सबट्रैक्ट वग़ैरह अहिड़े क़िस्म जा इस्तेमालु थींदा आहिनि ऐं उन्हनि जे लाइ हिकु ट्रांसलेटर जी ज़रूरत पवंदी आहे जेको उनखे ट्रांसलेट कंदो आहे। उन खां पोइ हाई लेवल लैंग्वेजिस उहे जेके इंसान जे जीअं इंसाननि जूं लैंग्वेजिस जीअं इंग्लिश वग़ैरह आहे, अहिड़े क़िस्म जूं लैंग्वेजिस आहिनि। उन्हनि जे लाइ बि हिकु ट्रांसलेटर जी ज़रूरत पवंदी आहे जेको उन में लिखिबो आहे कोड, उनखे ट्रांसलेट करे ऐं मशीन लैंग्वेज में कन्वर्ट कंदो आहे उहो ट्रांसलेटर, ऐं उन खां पोइ उहो जेको आहे CPU उनखे एग्जीक्यूट कंदो आहे। त अॼु जो जेको टॉपिक हुयो कंप्यूटर लैंग्वेजिस, उन जे बारे में पढ़ियोसीं। थैंक्स फॉर वॉचिंग।